हेलो जी, राम राम जी सारा ने। कैसे आप सभी? उम्मीद करूँ आप सभी बहुत ही अच्छे होंगे। हम सभी बिल्कुल ठीक हैं। तो जी स्वागत है आप सबका हमारी एक और न्यू वीडियो में। तो भई आज की वीडियो ये मतलब व्लॉगिंग वाली वीडियो नहीं है, ये वीडियो किसी की ज़िंदगी से रिलेटेड, मतलब कि आप सब भी हैं, मतलब कि हर एक आदमी की ज़िंदगी में एक ना एक ऐसा किस्सा बना होड़ा है कि हाँ, उसने देख के अपन लगे शायद म्हारे तै बड़ा दुख किसी ने देख रखा ज़िंदगी में। मतलब हो जाया करे भई, सभी के साथ में हो जाया करे। तो नुए है, और अगर आप उस आदमी का किस्सा सुनांगे, सोचांगे, समझांगे, तो ये लगेगा कि शायद हाँ, बिना छोटे छोटे दुखां में दुनिया क्यों मतलब अपनी जान भी खपा द्या या फिर सब कुछ वो कर द्या, किसी हद तक शायद टूट जा आदमी कि हाँ, शायद बहुत बड़ी कहानी म्हारे साथ में बन गई। तो उस जो जमींदार का बालक था, उसके साथ में जो कहानी बनी है, उसने देख के तो आपके मतलब न्यू हो जाएगा कि शायद हाँ, हमारी ज़िंदगी बहुत सुखदाई है, सब ने मतलब बहुत बड़ा बड़े सुख मिल रहे हैं उसकी ज़िंदगी अगर आप देखेंगे तो। तो भाई, एक जाट जमींदार के घर में एक बेटे का जन्म हो गया। मैं कह रहा, एक जाट जमींदार के घर में एक बेटे का जन्म हो गया। अच्छे 20-30 किल्ला का जमींदार था, अच्छे 20-30 किल्ला का जमींदार था, बढ़िया जमींदारा था उसका, बढ़िया काम था। एकदम तै कुदरत का कहर ढा गया, एकदम तै कुदरत का कहर ढा गया और जमींदार की मौत होगी। मैं कह रहा, एकदम तै कुदरत का कहर ढा गया और जमींदार की मौत होगी। 10 दिन का बालक ने छोड़ के न वो संसार तै चला गया। मैं कह रहा, 10 दिन का अपना बालक ने छोड़ के न वो अपना शरीर त्याग गया। कुदरत का आगे किसकी चालै है, उस भगवान का आगे किसकी चालै है? या बात कह कह के न, सोच सोच के न सब उस लुगाई ने दिलासा देवे थे कि तेरा बराबर का खसम हो गया, के बराबर का तेरा हकदार ही हो गया किल्ला का। इसने पाल, या ए तेरी जिंदगी है, इसने पाल, या ए तेरी जिंदगी है। और कुदरत का देखो किसा वो था, कुदरत की मार देखो उस जमींदार के, जमींदार भी जो छोटा सा था, उसके माँ बाप उसने छोड़ के चले गए। आगे 10 दिन का छोड़ के ना वो खुद चला गया। भगवान ने दुखां की के कमी छोड़ी थी उसके घर में, भगवान ने दुखां की के कमी छोड़ी थी उसके घर में। उस लुगाई खातर यो संसार जमा न्यू सुन्ना सा हो गया था। उस लुगाई खातर यो संसार जमा सुन्ना हो गया था। 10 दिन का बेटा और जमा छोटी सी वा, 10 दिन का बेटा और याणी सी उम्र उसकी, क्यूकर जिंदगी ने वा काटेगी, क्यूकर इस जिंदगी ने वा काटेगी? फिर भी पंचायत ने फैसला लिया, फिर भी पंचायत ने फैसला लिया, जै तू चली गई तो तेरे किल्ले चले जाएंगे, जै तू चली गई तो तेरी जमीन चली जाएगी, तेरे बेटे ने पाल, आड़े दुख सुख की खा, तेरा परिवार में रह, आड़े दुख सुख की खा। एक बहुत बड़ा उसकी ज़िंदगी का फैसला लिया गया। मैं कह रहा है, एक बहुत बड़ा उसकी ज़िंदगी का वो फैसला लिया गया। समझा लिया उसने अपना मन, समझा लिया उसने अपना मन, इब या ही मेरी ज़िंदगी है, यो ही मेरी दुनिया है। मैं कह रहा, समझा लिया उसने मेरा अपना मन कि या ही मेरी ज़िंदगी है, या ही मेरी दुनिया है। अपने बेटे ने लेके वा दुख सुख की खैर रहन लागी। अपने बेटे ने लेके न वा दुखी सुखी रहन लागी। उस परिवार ने भी उसके ऊपर एक जुल्म ढा दिया। मैं कह रहा है, उसके परिवार ने भी उसके ऊपर एक जुल्म ढा दिया। बन के ना अपना, बन के ना अपना उसका सब कुछ खा लिया। मैं कह रहा है, बन के ना अपना उसका सब कुछ खा लिया। उस माँ बेटा खातर जमा न्यू सब कुछ, सारी दुनिया खत्म होगी। उस माँ बेटा के ऊपर पहले ही दुखां की कमी थी, और भी जमा उन खातर दुख ढा दिए। किसी ने साथ ना दिया संसार में उनका, किसी ने साथ ना दिया संसार में उनका। बहुत बड़े बड़े दुख उनके ऊपर आन पड़े। मैं कह रहा है, बहुत बड़े बड़े दुख उनका ऊपर आन पड़े। जिस खातर वा रही थी, जिस जमीन खातर वा रही थी, आज वा जमीन नहीं ना रही। जिस जमीन खातर वा रही थी, आज वा उस खातर जमीन नहीं ना रही। करे माँ बेटा मजदूरी उनके, मैं कह रहा है, करे अपनी ए जमीन में माँ बेटा मजदूरी उनके। एक साइड में बळद चाल्या करदा था जुए में, एक साइड में माँ बेटा ने ला दिया करदे। एक साइड में बळद पर चलवाया करदे, तो एक साइड में माँ बेटा ने जोड़ दिया करदे। इतने इतने दुख उन माँ बेटा ने काटे हैं। मैं कह रहा है, इतने इतने दुख उन माँ बेटा ने काटे थे। फिर भी हार ना मानी उनने अपनी ज़िंदगी की, फिर भी हार ना मानी उनने अपनी ज़िंदगी की। तड़के जांदे, सांझ ने घर आंदे, तड़के खेत में जांदे, शाम ने घर आंदे, सब घी शक्कर खांदे, वे माँ बेटा लासी रोटी खाया करते। मैं कह रहा है, सब घी शक्कर खांदे तो माँ बेटा ने लासी रोटी दिया करते। इसे इसे दुख उन माँ बेटा ने काटे थे। मैं कह रहा है, सब कुछ होंदे होंदे भी इसे इसे दुख उन माँ बेटा ने काटे थे। बेरा ना के मतलब किस्मत किसी वो थी उनके ऊपर, बेरा ना उनका नाम किस्मत के जमा ए सो गई थी। वा रोज भरी तारा की रात देखती, वा रोज भरी तारा की रात देखती। जगमांदी सी रात है या। ये तारे कितने सुथरे चमके हैं। मेरी जिंदगी का बेरा ना कद किस्मत का ताला खुलेगा, मेरी किस्मत का ताला बेरा ना कद खुलेगा। हर रोज सोचदी। थोड़े से दिन बीते, थोड़ी सी रात बीती, थोड़े से साल बीत गए। मगर कुछ दिन बीते, कुछ रात बीती, कुछ साल बीत गए। उसका बेटा जवान होण लग गया, उसका बेटा जवान हो गया। या चिंता उसने खाण लागी, या चिंता उसने खाण लागी। दुख तो इब तक नहीं मिटे हैं, तड़के ने बेटा ब्याहना भी है। मखा रै दुख तो इब तक नहीं मिटे हैं, तड़के ने बेटा ब्याहना भी है। कित के ब्याह, कित के सगाई, कित के ब्याह, कित के सगाई। उन माँ बेटा का रहण नै छत भी नहीं थी। मखा रै उन माँ बेटा के ऊपर रहण नै छत भी नहीं थी। उसके बाप का इतना कर्जा सर डाल दिया था। इस परिवार ने उस माँ बाप के ऊपर इतना कर्जा सर डाल दिया था कि उनकी सारी ज़मीन हड़प गए थे, कि उनकी सारी ज़मीन हड़प गए थे। ना बोण खाण नै खेती रही, ना रहण नै घर रह्या। ना बोण खाण नै खेती रही, ना रहण नै घर रह्या। फिर भी मेहनत करदे, मजदूरी करदे, माँ बेटा अपना दुख सुख का गुजारा कर रहे थे। फिर भी मेहनत करदे, मजदूरी करदे, माँ बेटा अपना दुख का गुजारा कर रहे थे। उन्हें शिकायत ना थी किसे तै, उन्हें शिकायत ना थी किसे तै। सब कुछ अपनी किस्मत का सोच के न खा रहे थे, सब कुछ अपनी किस्मत का सोच के न वे खा रहे थे। हर रोज मार पड़े उसके बेटे पे, हर रोज मार पड़े उसके बेटे पे, यो काम तन्ने गलत कर दिया, यो काम तन्ने गलत कर दिया। सारा कुणबा उसने दुख देवे था। मखा रै सारा कुणबा उसने दुख देवे था। जो घर में छोटा सा ही बालक होंदा ना, जे घर में छोटा सा ही बालक होंदा ना, तो उसके बेटे ने दुत्कार दिया करदा। तेरा के है, तेरा तो बाप ही नहीं रहा। तेरा के है, तेरा तो बाप नहीं रहा, तेरा तो घर नहीं रहा। या बात हर रोज उन माँ बेटियां ने सुणन ने मिल्या करदी। दो रोटी मिलदी माँ बेटियां ने, मखा रै दो रोटी मिलदी माँ बेटियां ने, एक एक खा के अपना गुजारा कर रहे थे। फिर भी किसी ते शिकायत ना कर रहे थे। मखा रै फिर भी वे किसी ते शिकायत ना करे थे। भरी पंचायत का डर लागे माँ ने। मखा रै भरी पंचायत का डर लागे माँ ने। आज तो पंचायत ने तेरे ती फैसला सुनाया, कदे कल ने पंचायत भी तन्ने दुत्कार दे। कदे इनकी झूठी साची बातां म्ह आके ने पंचायत भी थमने दुत्कार दे। नू सोच सोच के रोज अपने दुखां ने काटे थी। मखा रै नू सोच सोच के रोज अपने दुखां ने काटे थी। ना किसी ते अपने मन की बात कहवे, ना माँ बेटा वे अपनी किसी ते अपनी मन की बात कहवे। बस उसकी माँ और उसका बेटा ये दो सहारा थे। कुछ समय बीत गया, मखा रै कुछ समय और बीत गया, माँ एक बहुत बड़ी बीमारी का शिकार होगी। कुछ और समय बीत्या, माँ एक बहुत बड़ी बीमारी का शिकार होगी और भगवान ने और के दुख थोड़ा दे रख्या था, वा माँ भी अपने धोरे बुला ली। जिंदगी में और के दुख थोड़ा दे रख्या था, वा माँ भी अपने धोरे बुला ली। संसार में उस खातर जमा सब कुछ मर गया। रै इस भरे संसार में उस बेटे खातर सब कुछ मर गया। 18 साल की उम्र में माँ भी बाबू भी दोनों खो दिए। 18 साल की उम्र में माँ भी बाबू भी दोनों खो दिए। कोई उसने डाटण आला ना था। आँख्यां में के आंसू आवें उसके, आँख्यां में के आंसू आवें उसके, फिर कोई आंसुआं ने रोकणिया ना था। कोई भी ना था उसने जो नू कह दे, बेटा हम तेरे हाँ। कोई भी नहीं था संसार में जो उसने नू कह दे कि बेटा हम तेरे हाँ। बहुत बड़े बड़े दुख देखे उसने। मखा रै बहुत बड़े बड़े दुख देखे उसने, फिर भी उसने मेहनत मजदूरी ना छोड़ी। मखा रै फिर भी उसने अपनी मेहनत मजदूरी ना छोड़ी। अपनी बात कहंदा वो अपने साथी बळदां तै, अपनी मन की बात वो अपने साथी बळदां तै बतलाया करदा। आज मेरे गेल नू बण रही, आज मेरे गेल नू बण रही, सारा भेद उनने बताया करदा। थे वे बेजुबान उसकी, थे वे बेजुबान उसकी। उसने लाग्या हर दिन तो सारी मन की बात यही समझे हैं। उसने वही अपने दोस्त बना लिए थे, उसने वही अपने दोस्त बना लिए थे। थोड़ा कुछ और समय बीत गया। अरे दुख सुख में थोड़ा और समय बीत गया। छोरा 22 साल का हो गया। वो छोरा 22 साल का हो गया। कुणबे का पड़े प्रेशर, ऊपर तै कुणबे की दाब पड़ गई कि इब तो ब्याहना पड़ेगा, बराबर का करना पड़ेगा। पंचायत भी फैसला लेण लागी थी, पंचायत भी उन खातर फैसला लेण लागी थी कि बेटा जवान हो गया, बेटे ने ब्याह दो। इनका भी दोबारा तै बस जाएगा, इनका भी गाम में साझा रह जाएगा, इनके भी सब क्यां की मौज हो जाएगी। पंचायत का फैसला तो अच्छा था। मखा रै पंचायत का फैसला तो अच्छा था, लेकिन किस्मत नै कुछ और ही मंजूर था। किस्मत नै उस खातर कुछ और ही मंजूर था। कुणबे नै डर सताण लाग्या। मखा रै कुणबे नै डर सताण लाग्या कि जै यो जवान हो गया, इब यो ब्याहणा पड़ गया, इब यो जवान हो गया अर यो ब्याहणा पड़ गया तो किल्ले का हकदारी हो ज्यागा, यो अपणे बाप का हकदारी हो ज्यागा। डर सताण लाग्या उन्नै जमीन का, उन्नै भाई की जमीन का डर सताण लाग्या। इब तक तो रूखी सूखी खा रह्या था, कल नै के बेरा थमनै जमीन भी देणी पड़ ज्या, कल नै के बेरा थमनै वाड़ प्योड़ जमीन भी देणी पड़ ज्या। इब तक तो रूखी सूखी खा के नै अपणा टेम गुजारा कर रह्या था। वे उसनै घी शक्कर देण लागे, वे उसनै घी शक्कर देण लागे अर इस संसार तै दूर सा करण लागे। हर रोज समझावैं उसनै बैठा के नै, हर रोज समझावैं उसनै बैठा के नै, उस खातर भी नए नए लत्ते से आण लागे, उस खातर भी नए नए लत्ते आण लागे घर में, जिसनै कदे जिंदगी में पहर के नै नया कपड़ा नहीं देख्या था। जब पुराणे कपड़े पहर के नै अपणा गुजारा कर रह्या था, उसनै नए लत्ते मिल गे, बढ़िया रोटी मिल गई, उस खातर तो जणू बहुत बढ़िया काम हो गया। अरे उस भोले किसान खातर तो सब कुछ हो गया, जणू तो तन्नै माँ बाप का प्यार मिल गया। वो उनकी गहरी चाल ना समझ पाया, वो उनके पीछे की गहरी चाल ना समझ पाया। ले जाके नै खेत में उसनै, ले जाके नै खेत में उसनै, उसनै भी खपाण की सोच ली। उसनै भी भोळा भोळा के नै खपाण की सोच ली, बचा के नै अपणी जान उड़ै तै वो। मखा रै बचा के नै अपणी जान उड़ै तै वो भाग लिकड़्या। Our new सोच ली कदे गाम में ना बड़ूं। न्यू सोच गया कदे गाम में ना बड़ूं, न्यू करके नै यो उल्टा गाम कानी मुड़ के नहीं लखाया, वो भोळा किसान गाम छोड़ के चल्या गया। मखा रै वो भोळा किसान गाम छोड़ के नै चल्या गया। कह दी गाम में कुणबे नै, कह दी गाम में कुणबे नै, बेरा ना खेत में घाल्या था कित लिकड़ गया, बेरा ना खेत में घाल्या था कित लिकड़ गया। नशेबाज था वो तो, फलाणे काम करया करता, वो तो अपणी के बेरा जान नै खपा गया। उसके ऊपर कोई वाली वारिस ना था, उसके ऊपर कोई वाली वारिस ना था। कुछ महीन्यां तक टोया, कुछ दिनां तक टोया, कुछ महीन्यां तक टोया, कुछ दिनां तक टोया। फिर वो अपणी पहचान नै सब तै लकोण लाग गया, वो अपणी पहचान नै सब तै लकोण लाग गया। किस्मत नै तो उड़ै भी उसकै गैल दगा कर दिया, किस्मत नै तो उड़ै भी उसकै गैल दगा कर दिया। किसे साहूकार के जाके नै नौकर लाग गया, किसे साहूकार के जाके नै नौकर लाग गया। दिन रात मेहनत करै उड़ै वो। मखा रै दिन रात मेहनत करै उड़ै वो। उड़ै तो दो रोटी ठा जाया करती, उड़ै उसनै एक एक ठा थी। उस घर में उसनै दो रोटी तो ठा री थी, उड़ै उसनै एक एक रोटी मिल्या करती। मेहनत मजदूरी नहीं मिली उसनै अपणी, उसनै अपणी कमाई भी नहीं मिल्या करदी। मखा रै उसनै अपणी कमाई भी कोनी मिल्या करदी। एक एक रोटी में करै गुजारा अपणा, एक एक रोटी में करै गुजारा अपणा, अपणी रूखी सूखी खा रह्या था। टेम बेरा ना किसा आ ज्या, वो या बात सबनै समझाया करदा। बखत बेरा ना किसी मार मार ज्या, वो या बात सबनै समझाया करदा। थी उसकी उम्र नादान, थी उसकी उम्र नादान, लेकिन उसकी बात जमानू बड्डा तै भी आगे थी। उसकी उम्र नादान बेशक थी, लेकिन उसकी बात बड्डा तै भी आगे थी। जो किस्से हमने कहानियां में सुन रखे, उसके गेल जिंदगी में हकीकत में हो रहे थे। जो किस्से हमने अपनी कहानियां में किते और सुने होड़े, वो इसके हकीकत के हो रहे थे। तो क्यों नहीं समझाता किसी ने अपनी जिंदगी किस्से? तो वो क्यों नहीं समझाता किसी ने अपनी जिंदगी किस्से? जै कोई मर जांदा किसी के माँ बाप, जै किसी एक बालक ने माँ बाप छोड़ के चला जाया करदा, तो बालक ने एक ए बात समझाया करदा, तो बालक ने एक ए बात समझाया करदा, दो रोटियां के लालच में अपनी जिंदगी ना खोइयो। अक रै दो रोटियां के लालच में अपनी जिंदगी ना खोइयो। अपनी पहचान लको के रहवै वो साहूकार के, अपनी पहचान लको के रहवै वो साहूकार के। एक एक रोटी में अपना गुजारा करे था, एक एक रोटी में अपना गुजारा करे था। उसने मेहनत मजदूरी कदे ना मिली जिंदगी में। उसने ना ढंग के लत्ते पहर के देखे, ना ढंग के जूते पहर के देखे। बस अपनी जिंदगी ने एक दुखा में काट रहा था, बस अपनी जिंदगी ने एक दुखा में काट रहा था। फिर भी किस्मत उसके पीछे पड़ ली, फिर भी किस्मत उसके हाथ धो के ने पीछे पड़ ली। रै उस साहूकार ने उसकी जमा जान ने ले ली। रै उस साहूकार ने जमा उसकी जान ने ले ली, तड़पा दिया वो जमा। रै जमा तड़पा दिया वो जमींदार का बालक, बहुत बुरी हालत उसकी कर दी। तड़पा दिया, जमा तलमला दिया, बहुत बुरी हालत उसकी कर दी। आखिर में उसकी एक एक सांस गणे था वो, आखिर में एक एक सांस गणे था वो। एक मसीहा आया उसकी ज़िंदगी में, एक मसीहा आ गया उसकी ज़िंदगी में। भरया बाड़ में खून्ना तै लथपथ, पड़या बाड़ में खून्ना तै लथपथ, एक जमींदार के बाळक नै काढ दिया वो, एक हाळी के बाळक नै बाड़ में कै काढ दिया। कराया उसका डॉक्टर कै इलाज, कराया उसके डॉक्टर कै इलाज, उसकी सारी मन की बात पूछी, उसके सारे दुख दर्द पूछे, तू आड़ै क्यूकर आया, तेरे गेल के के कहाणी बणी। उसके सब्र का बांध टूट गया, उसकी ज़िंदगी के सब्र का बांध टूट गया। उसने अपनी सारी मन की बात बता दी, उसके सब्र का बांध टूट गया, उसने सारे मन की बात बता दी। रो रो के कहवै एक एक बात वो, मखा रै आँख्यां में का आंसू ल्यावै अर कहवै मन की बात वो। उसकी बात सुण सुण कै नै जमा न्यू सबकी आँख्यां में का आंसू आ गए। उस जमींदार के बाळक की कहाणी सुण कै नै सबकी आँख्यां में का आंसू आ गए। रै उसके ऊपर फिर करया मुकदमा, रै उसके परिवार के ऊपर करया मुकदमा, उसकी सारी ज़मीन वापस ले दी। उस परिवार के ऊपर करया मुकदमा, सारी ज़मीन वापस ले दी। पड़े उसके पायां, माँ हमनै एक बार बख्श दे। फिर वो पत्थर का बणा दिया। उन दुखां नै वो पत्थर का बणा दिया। ना उस खातर वे रोंदे दिखे थे, ना उसनै हंसदे दिखे थे। उसने तो बस एक अपणे बाप का बदला ले लिया, अपणे बाप की ज़मीन का उसने बदला ले लिया। सारे कर दिए सलाखां के पीछे, सारे कर दिए सलाखां के पीछे। उसकी ज़िंदगी भी एक सुख चैन तै गुजरण लागी, उसकी ज़िंदगी भी सुख चैन तै गुजरण लागी। जवानी ढळगी उसकी, इन सब में उसकी जवानी ढळगी। कौण और ब्याह करावैगा, कौण वो करेगा, उसकी आस सी टूट गई। अरे जब मन्नै इतने दुख देख लिए तो मैं किसे नै सुखी राखूंगा? तो या बात सोच सोच कै नै उसने अपनी आस सी तोड़ ली। रै एक भले माणस नै, एक भले माणस नै उसती सुझाव दिया, एक भले माणस नै उसती सुझाव दिया, एक तै भले दो होया करें ज़िंदगी में, एक तै भले दो होया करें ज़िंदगी में। तू ब्याह करा ले, घर बसा ले, घणा अच्छा रहवैगा। तू ब्याह करा ले, घर बसा ले, घणा अच्छा रहवैगा। थोड़े से दिन बीत गए, थोड़े से और दिन बीत गए, उसके घर में भी शादी की शहनाई बाज गी। थोड़े से और दिन बीते, उसके घर में भी शादी की शहनाई बाज गी। अर उस किसान के घर में भी बहू आ गई, उस जमींदार के घर में भी बहू आ गई। दोनों रहवैं अपणे खुशी खुशी तै, दोनों रहवैं अपणे खुशी खुशी तै। जमा न्यू सुथरे दिन कट रहे थे, जमा सुख के दिन कट रहे थे। फिर उस बात की सुहाण उस परिवार के ना हुई, उस बात की सुहाण उनकी नई पीढ़ी के कोन्या हुई। जो उनके बाप दादा गेल करया, वो इसके गेल कर दिया। रै जो पहल्यां कहाणी बणी, वा ए कहाणी कर दी। एक दिन पाछे तै जाके नै घर में एक बहुत बड़ी कहाणी कर दी। मातम पसर गया उस किसान के घर में, मातम पसर गया उस किसान के घर में। घर में आके देख्या, घर आळी ए ना रही। आया वो बाहर तै, उसने देख्या, उसकी तो घर आळी ना रही। टोह उसका निशान सारा का, इसकी गेल के बण गई? टोह उसका निशान सारा का, उसकी गेल के बण गई? रै वा जमींदारणी फांसी कै झूल गई, रै वा जमींदारणी फांसी कै झूल गई। भगवान नै देखे वो ऊपर, ऊपर आसमान में लखावै, नीचे धरती में लखावै, धरती माँ तू पाट जा तो मैं तेरे में समा जाऊँ, इतना बड़ा मेरे में दुख पड़ गया। इब तक के तन्नै थोड़ा दुख दिया था, जो तन्नै एक और दुख दे दिया। इब तक के तन्नै थोड़ा दुख दिया था, जो तन्नै एक और दुख दे दिया। ना उसके घर में कोई कहाणी थी, ना उसके घर में कोई रोला था, फिर भी इतनी बड़ी कहाणी क्यूकर बण गई? ना उन जमींदार का, जमींदारनी का आपस में कोई रोला था, तो इतनी बड़ी कहाणी क्यूकर बण गई? उसके कुछ समझ में ना आई। मखा रै उस भोले किसान के कुछ समझ में ना आई। चाल खेल गए वे अपणी घर में आके नै, चाल खेल गए वे अपणी घर में आके नै, और जमींदारनी नै फांसी पै झुला गए, जमींदारनी नै फांसी पै झुला गए। उसका तो जमा न्यू संसार पहले ही ख़त्म था, और भी ख़त्म हो गया। उसका संसार तो पहले ही ख़त्म था, उसका तो और भी हो गया। और उस जमींदारनी खातर, उस जमींदारनी खातर उसने अपने सारे दुख को कर दिए। सारे दुख उसके उल्टे याद आ गए। क्यूकर तन्नै तेरा बाबू छोड़ गया, क्यूकर तेरी माँ छोड़ गई, तो तन्नै तेरी घरआली भी छोड़ गई। के तेरा जीवण का फायदा, के तेरे जीवन का फायदा। जो वो सब ने एक बात कहा करदा, वो सब ने एक बात कहा करदा, कितने ही दुख पड़ जाओ, कदे जिंदगी ने खोइयो ना। एक अनमोल गहना हो अपनी जिंदगी, उसने खोइयो ना। सब ने एक बात समझाया करदा, दुख सुख आनी जानी चीज है जिंदगी में, दुख सुख आनी जानी चीज है जिंदगी में। कदे किसे खातर अपनी सांस ना तोड़ियो, कदे किसे खातर अपनी सांस ना तोड़ियो। कदे कोई कितना ही प्यारा हो, किसे खातर अपनी जिंदगी ना छोड़ियो। कोई कितना ही प्यारा हो, किसे खातर अपनी जिंदगी ना छोड़ियो। अर वो ही भोला किसान खेत में जाके ने फांसी के फंदे के लटक गया। अर वो ही भोला किसान, अर वो भोला किसान जाके ने खेत में अपने फांसी के फंदे के लटक गया। उड़े तो उसका संसार खत्म हो गया, उड़े तो उसका संसार खत्म हो गया। दुख उसने देखे जिंदगी में बहुत, उसने जिंदगी में बहुत दुख देखे, बहुत संघर्ष करया, फिर भी आखिर में भगवान ने उसते कुछ भी ना दिया। आखिर में भगवान ने उसते कुछ भी उसके कर्मा का सिला ना दिया। रे वे तो बसे अच्छे जिंदगी में, वे तो बसे अच्छे जिंदगी में, अच्छे इंसान की जिंदगी खा गए, एक भोले किसान की जिंदगी खा गए। दुनिया में कहवे हैं कि पापी दो ही चार दिन का होया करे। दुनिया में कहवे हैं कि पापी दो ही चार दिन का होया करे, लेकिन के उसने इतने पाप करे थे? उसने कौन सा इतने पाप करे थे? वो बचपन तो दुख देखने लग गया था, 45 साल की उम्र में अपनी जान खपा गया। 45 साल की उम्र में वो अपनी जान खपा गया। उड़े तो उसका परिवार खत्म हो गया, उड़े तो उसका संसार खत्म हो गया था। मखा उड़े तो उसका परिवार खत्म हो गया, उड़े तो उसका संसार खत्म हो गया था। तो भाई, ये किस्सा एक मतलब सच में मतलब किसी की जिंदगी ते रिलेटेड है कि देखो, उसका दुख जो आप शब्दां में नहीं बयां कर सकते, चाहे हम कितनी कोशिश कर लें, उसका दुख कदे भी बयां नहीं कर सकते। क्योंकि शायद आप और हम सोच सका कि जब इतना उसने दुख देख्या है उस नादान उम्र में, तो उसके गेल्या के के बीती होगी, के के बनी होगी। तो भाई, ये बात एक सच्चाई है, हमारा जीवन मतलब एक अनमोल गहना है। वैसे तो देखो, जिंदगी में के पता किसा किसा दिन, कैसी कैसी रात, कैसे कैसे मतलब पल आ जाए कि हाँ, शायद के पता आदमी ने के करना पड़ जाए, लेकिन जिस हद तक हो सके आदमी ने अपनी जिंदगी को किसी के लिए कभी भी कुर्बान नहीं करना चाहिए, किसी हद तक कभी भी नहीं कुर्बान करना चाहिए। भाई, जिंदगी एक ही बार मिली है, या बात तो हम सब कह दें, जिंदगी तो एक ही बार मिली, या बात हम सब कहां, लेकिन इस बात के ऊपर हमने थोड़ी गौर भी करनी चाहिए। तो उसकी देखो कहानी है जो मतलब वो काफ़ी टाइम पहले की है। ये भी मतलब एक ऐसे किसी ने मतलब कि बताए थे कि हाँ, दुख क्यों आ करो जमींदार उस बालक। मैंने तो मतलब कई बार ये बात सुनी थी, तो मैंने सोचा कि आप सबके साथ में दो चार उसकी ज़िंदगी की जो बात है, उसकी ज़िंदगी तै किस्से हैं, वो आप सबके सामने मतलब कि बताऊँ कि हाँ, शायद ज़िंदगी में मतलब देखो नु कहा करे हैं भाई, टोटा नफा सब कुछ कर्म की आनी जानी हो है, लेकिन कदे किसी ने मतलब भी इंसान आपस में ना बिछड़ो, सारे इंसान आपस में ना बिछड़ो। देखो भगवान तो क्या पता शाम तक किसके साथ में के कर दे, किसी का कुछ नहीं पता होता, लेकिन फिर भी हमने खुद ते तो थोड़ा सा कोशिश करनी चाहिए शायद, हाँ, हम संघर्ष से लड़ सका। जब हम इतने बड़े बड़े दुखा ते लड़ सका तो क्या हम अपनी ज़िंदगी की जंग नहीं लड़ सकते? तो राम राम जी सारे ने। किसा का लागेगा आप सब लाइक, शेयर और कमेंट कर दियो, और चैनल ने सब्सक्राइब कर दो भाई, आगे शेयर कर दिया करो वीडियो ने। और भी कई है मेरे पास, मतलब कि किसी बेटी की ज़िंदगी से रिलेटेड, वो सारे मैं आप सबके सामने एक एक करके ने ज़रूर शेयर करूँगी। बाकी थोड़ा थोड़ा टाइम सा तो लग जाए, और प्लीज़ हो सके तो सारे इस वीडियो ने सपोर्ट करियो भाई, प्लीज़। तो राम राम जी।